तो संगवारी हो, बारिश म मोटो ब्लॉग करे से हमला कुछ इस तरह से सजा मिलही, हमन सोचे नहीं रहे। और ये बात रथे संगवारी हो, हमर करीबन 12 बजे के हमन निकल जाथन मोटो ब्लॉग करे बर। और आज हम जाने वाले हन पहाड़ के तरफ। तो अपन गांव के सुंदर दृश्य ला देखत देखत हमन पहुंच जाथन सिटी में। और ये हरा हमर कवर्धा के सुंदर सकरी नदी। फिर हमला दिखथे एक छोटा से होटल, जहाँ गर्मा गर्म ब्रेड और समोसा बनत रथे। फिर ये ठंडा मौसम म हमन ब्रेड और समोसा खा के आनंद लेथन। और नाश्ता करे के पश्चात हमन निकल जाथन पेट्रोल डलवाए बर। फिर शुरू होथे हमर मोटो ब्लॉग के जर्नी, जहाँ हमला दर्शन होथे माँ बंजारी मंदिर के। देन हमर मोटो ब्लॉग के जर्नी म एंट्री होथे बारिश के। तो फाइनली संगवारी हो, हमन एंटर कर चुके हन पहाड़ी क्षेत्र में, जहाँ हमला दिखथे सुंदर सुंदर गेट। फिर हमर जर्नी में हमला देखे मिलथे उबड़ खाबड़ रास्ता पहाड़ी क्षेत्र में। फिर हमला देखे मिलथे पहाड़ी क्षेत्र में एक सुंदर से घर, जेन ह बहुत ही खूबसूरत। फिर हमन ह घर के लिए वापिस निकलथन और आज हमर जर्नी में हमला तेज बारिश के सामना करे पड़िस हे। हमन झिल्ली की सहायता से घर वापसी गेन और यहाँ गिर गे। और आज के जर्नी आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताओ। तो मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में।